राम राम, जय जोहार संगवारी हो। हमर मजेदार वीडियो देखे बर अभी हमर चैनल ला सब्सक्राइब करव। सब्सक्राइब करे बेरे ये सब्सक्राइब बटन ला दबाओ अउ नए नए वीडियो पाए बर ये घंटी के बटन ला दबा दो, ताकि तुमन ला सूचना मिल सके। वीडियो पसंद आही, लाइक और शेयर जरूर करो। हाँ, त संगवारी हो, हमर ट्रेन ह पंचर हो गए हे, त हम घूमत घामत ए डहर आए हन, भुलत भटकत। त चलथन, ये का हे इहाँ, तेला देखथन। तो चलो आवो। हाँ, तो संगवारी हो, देखो मोर एकदम यहाँ मेर पैर फिसल गिस हे, तो मैं गिर गया हूँ, मोर माड़ी कोनी एकदम छुला गे हे। तो तुमन थोड़ा धीरे धीरे आहो, यहाँ जब भी आहो। तो चलो चलथन आगे डहर, का हे तेला देखबो। संगवारी हो, यहाँ भारी घनघोर जंगल हे। मोला डर भी लगत हे। हाँ? संगवारी हो, इहाँ तो दाई बेला घलोक हे ना भैया? ये दाई बेला ना हरे, पाई बेला हे, पाई बेला। हाँ, मैं चश्मा पहिने ओखर सेती भुला गे रहेंव। इहाँ तानी पानी घलोक फूल हे भैया। काय फूल हवय, ये बहुत अच्छा, एकदम एक नंबर दिखत हे। जब भी अपन गर्लफ्रेंड ला दो, इसने कुछ अच्छा सा फूल दो, मस्त इम्प्रेस हो जाही एक बार में। तो चलो चलथन, वो बीती बारू का का हे तेला देखाथन। देखो इतना अच्छा नज़ारा है यहाँ जंगल का। इस जंगल को नाम है चमरी नार बंजर। हाँ? संगवारी हो, मोर पोता घलोक कांपत हे। हाँ? कि यहाँ कहीं कुछ होही त मोला डर लग जही त। यहाँ ये मच्छर बहुत हे, देख के आहू इहाँ खटखट ले चाबही त ना, बग-बग ले फूल जाहू अतका कन। तो चल ना आगू डहार रुका। त आप मन देख सकत हव कि हाँ, ये जंगल कतका घनघोर हे। त चल अब आगे चलथन। अरे माँ, ये हरे बांस, ये बांस हे, एला हमर हरेली तिहार म गेड़ी बनाथन, बांस हे ना। संगवारी हो, ये का बांध बांधे हे? जेन म पानी जाथे, तेन नइ जावय। अरे बांध। आप देखत हो तो संगवारी हो, हमन दुए झन कुकुर माकर असन भटकत हन। कोन डहर खाए पिए के मिलही, तेनो म जाके दब जाबो घलो। काबर हमला इतना जोर से भूख लगत संगवारी हो। अब देख भी सकत ह, ये हवा का बिगला कथे तेन। हाँ? दाई मोला बता संगवारी हो, फेर महू नइ जानव। संगवारी हो, मैं एक बार इहाँ अउ आ रहे हूँ। कामा सपना मारे हूँ संगवारी हो। इहाँ के रहस्य ला मोर बाबा बता रहिस हे कि ए डहर मत जाबे बेटा, घनघोर जंगल हे। संगवारी हो, ये जंगल तुमला भले बहुत आसान लगत होही यहाँ घुसना, लेकिन ये बहुत खतरनाक जंगल हे। आप देख सकत हो कि यहाँ पेड़ इतना हे कि घुसे में भी थोड़ा दिक्कत जाथे। अउ हमर पोटा कांपत हे संगवारी हो, हाँ? जंगल देखत अभी देखो। बांध के ऊपर बांध, बांध के ऊपर बांध, दू डहार पूरा बांधे बांध, बांध। देखत हव संगवारी हो, यहाँ बांध। मछली इथी उथी मत जा। यहाँ बांध कैसे बना है, आप मन देख सकत हव। चलो आगे बढ़थन, ए डहर रास्ता खोजथन। संगवारी हो, इधर एक तूफान ना, पेड़ पाड़, माटी माटी, जमीन सब उखड़ गए है। चलो तो आगे तरफ जाते हैं संगवारी हो। अउ ये मंगसा हमन ला चाब चाब के एकदम फुलो डरही तैसे लागत। ये देखो संगवारी हो, ये जेन यहाँ देवी देवता विराजमान है, एखा कुछ देवी देवता के नाम से जाने जाथे। पता नहीं कि ये देख सकत हो, यहाँ चंदन वंदन का का चढ़े हुए, दीप उप जलत हे। त देख लव, बांस भीरा के तीर म ये का भगवान हे जेन विराजे हे? भिंभोरा भगवान हे, भिंभोरा भगवान। ये दे, ये भैया बतात कि भिंभोरा भगवान हे। हाँ, अउ तुमन ला अउ देखाथन। अउ तुमन ले यहाँ जंगल म भरे रहस्यमय देखाथन। ये हरे हमर बेल पत्ती, एला हमन ह अपन भोले बाबा म चघाथन। जब सावन आथे ना, त हम ये भोले बाबा म चघाथन, अउ अपन जेन भी मांगना रहिथे, तेला मांगथन। अउ चलो, ये जंगल म हमन अउ तुमन ला देखाथन। संगवारी हो, मोला का दिखत हे? जल्दी आ। संगवारी हो, मोला काहीं नहीं दिखत। चलो, आगे। हाँ, तो संगवारी, ये पूरा कुछ नहीं देखाइस, लेकिन मैं तुमन ला देखात हूँ एकदम घनघोर जंगल में का मिलिस मोला। आओ देखात हूँ तुमन ला, जल्दी आओ। ये देखो संगवारी हो, अतका घनघोर जंगल में, अतका मंगसा वंगसा के बीच में हमर ये गाय माता बैठे हवय। लगथे उहू रास्ता ल भुला गे हमरे असन, एहू भुलत भटकत ई डहर आ गे हे। चलो, एहू रास्ता बताथन अउ खोजथन हमन अपन रास्ता ला। तो चलो, ओती बर खोजथन रास्ता ला हमन। चलो, मोला का कुटिया असन दिखत हे, तुमन ला आज देखथन, चलो आओ। संगवारी हो, ये दे, ये दे, हमर बाबा मन के जमाना म, हमर बाबा मन के जमाना ता संगवारी हो, ये देख सकथव, ये हमर भाई ह देखिस हे कि ये जेन कुटिया हे, तेला राम भगवान के कुटिया माने जाथे। यहाँ देख सकथव, ये बहुत बरसों पुराना हरे। हमला पता वता नहीं है, लेकिन लगथे राम भगवान के कुटिया हरे। हमन चलो एखर पाँव वाँव पर लेथन। जय राम भगवान, जय, जय, जय। संगवारी हो, हमन ला रेंगत रेंगत एकदम हमर गोड़ हाथ एकदम पिराय ल धर लिस। अब एक आध जगह हमन ला बैठे ल लगही, भूख उख घलो लग धर लिस। अब जेन भी आने हो धरे हवन हमन अपन बैग म, टेस्टी फेस्टी, नड्डा फड्डा जो भी, तेला हमन खाबो ए मेरा। अब खाबड़ा असन, कुकुर माकर असन खाबो। काबर कि हमला बहुत जोर से भूख लगत हे, त हमन इही मेरन बइठथन, ओकर बाद खा के फिर हमन अपन रास्ता ल फेर खोजबो। तो संगवारी हो, इतना घनघोर जंगल में हमन यहाँ का करे ला आए, डिनर करे ला आए। तो डिनर में संगवारी हो, ये टेस्टी है, देखो, और ये नड्डा भी है, बहुत बड़ा तो संगवारी हो, संगवारी हो, तो नड्डा है, मैं नहीं बचाना, देखा मैं का रखूँ। तो हमर कैमरामैन घलो का संगवारी हो, ए, हमन ला बहुत भूख लगा संगवारी हो, एकदम हमर पेट। तोला ससुरे जाए के बड़ा दुख भारी, मइके म मजा मार ओ भाई। हाँ, त संगवारी हो, अब हमन नाश्ता पानी कर डरेन, अउ ये मंगसा साले हमन ला एकदम चाप चाप के पूरा हमर नाश्ता करत हे। ताही में हमन ज़्यादा देर तक नहीं रुकन ए डहर। अब चलथन, अब रास्ता ल खोजबो, बहुत बेरा हो गए। हमर रेलगाड़ी पंचर घलोक बन गई संगवारी हो। चलथन अब इधर। हे दे, अउ हमर रेल में पंचर घलो बन गे, तो चलो करथन। तो ठीक है, जात हन संगवारी हो। संगवारी हो, हमर वीडियो तुमन ला पसंद आइस होही तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो अउ शेयर करे बर झन भुलाहू। अउ घंटी बटन ला अभी थोड़ा स्टोरेज प्रॉब्लम है, ओकर सेती हमन आगे वीडियो तो अभी नहीं डाल सकत हन, लेकिन हाँ, 2-4 दिन के बाद जरूर दूसरा वीडियो डालेंगे। तब तक के लिए एंजॉय करो ये वीडियो ला। अब ये अद्भुत दृश्य कैसे लगिस तुमन ला कमेंट में जरूर बताओ। हमन अउ कौन से स्टोरी बनान, एकर बारे में तुमन कमेंट जरूर करो। तो मिलथन जल्दी हमन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। जय जोहार।